तत्त्वमस्मृत इदेवं वेद एतत्सामवेदशिरो युवगीते प्रत्यगानन्दं ब्रह्मपुरुषं प्रणवस्वरङ्गमिष्यते कदिदम्बरं पुण्डरीकं विज्ञानगणं तस्मात् तडितापमात्रं ब्रह्मभूते प्रातरधीयानो रात्रिकृतं पापन्नाशयति सायमधीयानो दिवसकृतं पापन्नाशयति सायं प्रातरधीयानं पापो भवति माध्यन्दिनमाघना भवतु सहने भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधूतमस्तु क्षीरकं सर्वमधोदकं पापमानीर्तसन्तुनः इमं लोकमतोऽहं कामान् समर्थयन्तु नः देवीर्देवैः समावृताः पावमानी स्वस्तिर्यनीः सुगुहाहि वयस्वते उजभिः सम्भृतैरुषः ब्राह्मणे स्वमृतमहितं तेन सहस्रधारेण पावमान्युपनन्तु प्राजापत्यं पवित्रं चिदाध्यामकं ब्रह्मं तेन ब्रह्मविदोऽयम् इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवीपादे यस्के भग्वे स्नादक्षे पुनाहिमा येन देवा अपुनत येनापो दिव्यं दशः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवे पुनते दिव्यागा ॐ राजाधिराजाय प्रसय्य राजाधिराजाय नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् बृहस्पति प्रसूतास्तानामञ्जन्मगं हसः श्रीसत्यसहितायास्तु कृष्णदेवाय मङ्गलं मङ्गलं गोसलेन्द्राय महनीयगुणार्थने चक्रवर्तितनोजाय सार्वभौमाय मङ्गलं मङ्गलासाधनपरिमलाचार्यपुरोगमैः तवेदो ममावह तां महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीः यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषारहम् अश्वपूर्वामृतमध्य हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी दुषदा कांसोऽस्मितां हिरण्यप्राकार मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः उभयगुणां देवतकः कीर्तिस्तमणिनाशः ॐ प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमुद्धं ददातु मे क्षुब्धुपासामदां ज्येष्ठा लक्ष्मीर्नाशयाम्यहम् अपोद्वारान्दुराधरुषा नित्यपुष्टान्तरीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियम् ॐ मनसक्ता ममागोतिं वाचस्सत्यमसेमहे पशूनां रूपमन्नस्य मयिश्रीसहितायसः कर्तमेन प्रजाभूता मयि सम्भवकर्तम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि श्रीनिवासाय मङ्गलं मङ्गलाशासनं